फोटो देखला के बाद तो कितना लोग के दिमाग हिल गई हुई काहे से कि भैया पवन सिंह ऊ धमाका लेके आवत रहन जवन भोजपुरी में पहली बार होखे वाला बा। आज तक ले भैया पवन सिंह जानल जाला नया नया चीज करे खातिर नम्रता मल्ला के साथे एगो बहुत बड़का गाना लेके आवत रहन। एही पर ओरा का कहे सबसे पहले जितना लोग देखता सबके प्रणाम बा भैया। नर्मदा मल्ला के जब नाम सुननी है तो हमरा ऊ गाना याद पड़ गइल पावर स्टार पवन सिंह के लाल घाघरा। जब लाल घाघरा याद पड़ गइल तो भैया लेवल देख लो लाल घाघरा कितना तगड़ा गाना रहे। आ जब नर्मदा मल्ला डांस करे नु भैया लोग जूम करके देखेला भाई जूम करके। आ भोजपुरी में एगो बहुत माने जौन बड़ा लेवल के गाना होला उहे नर्मदा मल्ला करे। हम तार लोग बता दी कि एई में एगो बड़का कोलैबोरेशन होखे वाला बा काहे से कि गाना आवत तो वायरल भोजपुरी से आई में आवे वाला बड़न बी पराग। तो का भैया पवन सिंह सोच ले बड़न कि ये घड़ी के लगन में किन्हू ना चलियन। अच्छा वो आदमी के मुंह बंद करे खातिर पवन सिंह सोच ले बड़े जौन आदमी ही कहत ल जे हिंदी गावला से भोजपुरी के बड़ा ना हो। अब भोजपुरी के लोग जब आके हिंदी में गाई नु तब एकनी के मुंह में करिका पोता जाई। सुनी ना एकनी के मुंह में कोहाली करिका पोता गइल बा लेकिन एकनी के माने वाला हुआ सन ना। अबे करिका पोता अबे पूछ के आके खड़ा होके कहियो सन कि रे वैसे भोजपुरी के बड़ा उहे हाल बा मार दला फेर मार के देखो फेर उहे वाला हाल बा। लेकिन कहीं ना कहीं पवन सिंह सोच ले बड़न कि ए के लगन पावर स्टार पवन सिंह 2023 के लगन में चाप के बाजर ले। अब फिर से अभी गोधन कुटाए के बाकी बड़े ठीक बा। अभी गोधन जब दीपावली के बिहान भले कुटई है जब लगन चरचराई। सबसे पहले बता दी भैया पावर स्टार पवन सिंह के पता बा जे नवंबर में चाप के लगन बा ठीक बा। आ नवंबर में जब नवंबर में पवन सिंह के बियाह बा जनवरी में बियाह। अच्छा जनवरी में बा पवन सिंह के बियाह बा। चाल जान लेल बड़े जे नवंबर में चाप के लगन बा। त भाई नवंबर के लगन खतरा ई सब प्रोडक्ट हई रवा का बुझाता जे गाना जो छोड़ले वाले ना बाजी नवंबर में चाप के बाजी अपना राजा जी के महाराज अपना राजा जी के यही तबाही मचैले बा महाराज यही। अच्छा अपना राजा जी के गाना रिलीज भेल बा यही तबाही मचैले भाई के नौ नहीं रोक सकत लगन में। आ जवन ई नम्रता मल्ला के साथे आवत न वायरल भोजपुरी से इहो केहू नहीं रोक। एक और बात हम बता दीजिए खाली नर्मदा मल्ला के संगे एक आइल बस एक आवत तो ना के तो बहुत ज्यादा माने दबदबा बोल वाला बा। एकरा बात लगातार जितना लाइन लगौले बड़े गाना के उ सब तो देख के तार लोग अपडेट बता देम माथा उड़ जाई। लेकिन ऐसे धीरे धीरे बताओ तनी से अपडेट धीरे ई गाना तैयार बा ठीक बा। ई गाना के खाली पवन सिंह के डब करे के बाद शूट करे के बा तनी ऐसा बात कर लीजिए छठ पर। देखिए सबसे पहले हम बात बताई पावर स्टार पवन सिंह कौनो ऐसा छठ ना होके ऐसे तो हर फेस्टिवल में जौन पवन सिंह बाजेले भाई। लेकिन छठ आ नवरात्रि स्पेशल होवन पवन सिंह के जब बाजेला जोड़े जोड़े क्या बात है। पावर स्टार पवन सिंह के गाना बाजते लोग बेग उठा के चल देला बिहार में। कहीं ना कहीं हम तार लोग बता दी कि बॉलीवुड लेवल के लाल घाघरा एगो बात हमरा बताई अगला साल पावर स्टार पवन सिंह कुमार सानू के संगे कुमार सोनू निगम के संगे सॉरी सोगुन एक खानी नाम बतगड़ बड़ा जाला सोनू निगम के संगे एगो गाना कोइले रहले छठ के ओइमे एगौरी हौ रहली पलक मुचल करके। तो ई सब लोग के संगे जब पवन सिंह कहले रहले तो कहीं ना कहीं इस साल भी छठ में कुछ पवन सिंह स्पेशल करे वाला बड़े पवन सिंह के एगौरी बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह लाइव पर थोड़ा सा बात करी। भोजपुरी के स्टार लोग लाइव टूप देना आ जाता जितना लोग मुँहते नहीं जाता उतना ही लोग लाइव आ जाता। देखी मेन बात बनू कि पवन सिंह दिखावे के ना काजल राघवानी नहीं कहले पवन सिंह के पास है लेकिन पवन सिंह दिखाते नहीं है। अब जेकरा लगे नया नया मिली उ भैया दिखेबे करी जैसे कि सोना नया नया जोगी गाड़ी में जाता जे अमीर रहेला नु उ सोना हेमे सोना लेके अंदरवा रखेला ठीक बा छुपा के। आ जौना के पहली बार मिल रहेला सोना चाहे नया नया धन भइले पूरा हेंग निकाल के चोली की ले देख सोना पहले कहीं ना कहीं पावर स्टार पवन सिंह यही से छूट तक कुछ पर लाइव बनावले। एक दिन पवन सिंह लाइव आ रहे जे जात रहे रेथी में प्रोग्राम में जी जौनपुर का तो पावर स्टार पवन सिंह लाइव अले जब शीशा खोल के ऊपर के आ जब चढ़ल जब गाड़ी 200 देखौले करिया करिया आ फार्चूनर
कितना जना तो अनहरा गइले ओह दिने जे बाप ए रे महाराज बाप, ऊ पवन छोड़ी सिंह रहा ऊ सब ये बेरा अंधराइल होइलो ई सब फोटो आए थी वायरल देख के ठीक बा अच्छा, वायरल एगो बात हमरा के बताई जे नर्मता मल्ला के संगे गाना होता पावर स्टार पवन सिंह के रउआ का बुझाता जे इमे बी पराग के भी काम करावल गइल हुई साथ एकदम में, हैं? बी पराग गोइले बड़न तो बी पराग आइलो हुइयन ठीक बा कैसे कि पवन सिंह उ ना हुआ पवन सिंह कॉलर ले जे वो आदमी के ना चाहम जेकरा के तू लोग सोच रहा अरे इंतजार करो लोग नाच के शाहरुख खान ही बड़ी बियाह रथी में हाँ। जन्मदिन शाहरुख में खान, सलमान जन्मदिन खान, में। सब केहू बाकी अब की बा। बार जन्मदिन में के आई नाचे हमरा तो ये ना क्या बुझा सलमान खान तो इनका गाना पर नाचिए दिले बड़ा हाँ, गाना हाँ, पर। बाकी खैर हम तार लोग के बता दी कि वायरल भोजपुरी से एगो नम्रता मल्ला के साथे गाना होता है गाना के नाम हमरा पता बा लेकिन तारे लोग के बता नहीं कि सकत गाना का डेट हमरा पता बा लेकिन तारे लोग के बता नहीं कि सकत बस इंतजार कर लो आ रहा है पवन सिंह का गाना हिलाने देखिए एगो बहुत सारा गाना बा चाहे नाम बा ओकरा के अपडेट जब बता देम ए यार हमने के बता देल तो चोर बड़ा भोजपुरी में चोर बैठल बड़ा पता बा तार लोग के जे हमनी का परफेक्ट न्यूज देनी सो जौन भी न्यूज रही परफेक्ट खैर अपन अपन विचार कमेंट बॉक्स में जरूर दिया लो वीडियो को लाइक कर लो शेयर कर लो मिलते हैं अगला वीडियो में तब तक खाती